मशहूर कवि दादा लख्मीचंद जी के द्वारा लिखी हुई और खासकर इस गृहस्थ जीवन यापन करने वाले लोगों के लिए कि जो सच्चे इंसान होते हैं, जो खरे इंसान होते हैं, वह मुंह की बात दादा मुंह पे कह दिया करते हैं, पीछे से किसी की बुराई या निंदा नहीं किया करते। एक बाप के दो बेटे हों, एक भाई अच्छा खाता कमाता हो, अच्छी शान शौकत बना ली हो, और दूसरा भाई उसकी तरक्की नै देख के जले भुने, ये उसकी इंसानियत नहीं है, अच्छाई नहीं होती। आइए, इस शीर्षक से लिखते हुए किस तरह से पंडित जी ने एक एक शब्द बड़ा सुनने लायक है। ए रे खरे आदमी और मुंह पे कह दे हो, और खरे आदमी हे रे मुंह पे कह दे, और टल्या नहीं करते। ए रे भाई की आव शिखर पे होते, जल्या नहीं करते, जल्या नहीं करते। इज्जत मान रे, इज्जत मान। यार इज्जत आव द्रव्य धन मिलता, यो इज्जत आव द्रव्य धन मिलता, कर्मां के छांटे ते, इन कर्मां के छांटे ते, ये गृहस्थी जन्म सफल हो जा सै, अतिथि के डाटे ते, अतिथि के डाटे ते। और दरबारी के बट्टा लागे, भूखे ने नाटे ते, ये रे भूखे ने नाटे ते। और कुल की आव रेत में रल जा, कुणबे के पाटे ते, ये रे कुणबे के पाटे ते। यार औरों का गला काटे ते कदे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। औरों का गला काटे ते कदे टल्या नहीं करते। भाई की आव शिखर पे होते, जल्या नहीं करते, जल्या नहीं करते। और मेहरबानो, अगली कली में न्यू लिख दिया दादा ने कि इस दुनिया के अंदर तीन चीज इसी हैं जो बगैर पुरुष के सूनी हुया करती हैं। और 1000 रुपए का इनाम, मैं कितना आभार व्यक्त कर दूं। 2 तारीख को आपके क्षेत्र में एक प्रोग्राम होना था, मैं ज्यादा हवाला तो नहीं देना चाहता। हमारे आदरणीय रामचंद्र सरपंच साहब और भाई श्री चौधरी हवा सिंह जी रापड़िया, श्री रामचंद्र प्रधान जी, शिव प्रॉपर्टी डीलिंग, गन्नौर से 1000 रुपए का पुरस्कार देकर सम्मानित करते हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए। चौधरी साहब का हृदय से बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं। जिन जिन साथियों ने पंडित जी की इस रागणी पे पुरस्कार दे करके, कुछ भाइयों ने दिल तोड़ दिया था, लेकिन कलाकार का तो शीशे जैसा दिल हुआ करता है। जिन साथियों ने सम्मान किया, मैं उन सभी का हृदय की गहराइयों से धन्यवाद करता हूं। दूसरी कली में न्यू लिखा दादा ने कि तीन चीज दुनिया के अंदर इसी हैं जो बगैर पुरुष के सूनापन महसूस करती हैं, और वो क्या है, सुनिए। अरे तीनों चीज, तीनों चीज पुरुष बिन सूनी, तीनों चीज पुरुष बिन सूनी, धन धरती और घोड़ी, धन धरती और घोड़ी। यार दुनिया में कदे सजती कोना काग हंस की रे जोड़ी, काग हंस की जोड़ी। जो अपने आप बड़ाई कर ले, जो अपने आप बड़ाई कर ले, हो उसकी इज्जत थोड़ी, हो उसकी इज्जत थोड़ी। बैरी का कांटा यूं रड़के जन पड़ी आंख में रोड़ी, पड़ी आंख में रोड़ी। और पत्थर के मलाल की रोड़ी, पत्थर के मलाल की रोड़ी, कदे रड़ा नहीं करते। भाई की आस करते होते, जला नहीं करते, जला नहीं करते। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ओ, ओ, तीसरी कली में बता दिया, दुनिया भक्ति करती है भगवान की, ठीक उसी तरह से एक राजा भक्ति करता है। लेकिन एक राजा की भक्ति को तब सफल माना जाता है कि वह प्रजा को अपनी को सुख शांति में रखे। के बता दिया भला? जिनकी रैयत, जिनकी रैयत, पर जिनकी रैयत सुख पावे, वो भक्ति सफल निरप की, वो भक्ति सफल निरप की। हर ज्योतिष टैम बतावण खातर हो सै पकड़ हरफ की, हो सै पकड़ हरफ की। मिलके यार ते जो दगा करे, मिलके यार ते जो दगा करे, उसे योनि मिले सरप की, उसे योनि मिले सरप की। वा पांडव रोज करके माँ दुर्योधन तेरे तरफ की, दुर्योधन तेरे तरफ की। तेरा राजा पत्थर ढाल बर्फ की, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। तेरा राजा पत्थर ढाल बर्फ की, कदे गला नहीं करते। भाई की आस करते होते, जला नहीं करते, जला नहीं करते। क्या बात है उस्तादों की। जगत फेमस दादाजी ने लिखा कि अपने अपने कर्म के अनुसार ही वो परमात्मा फल दिया करता है। दो परचूने की दुकान दो बंदे एक साथ एक बगल में करते हैं, एक अच्छा कमाता है और एक ठाली बैठा मक्खी मारा करता है। के बता दिया भला? यार कर्मां के अनुसार करें सब अप अपने धंधे नै, सब अप अपने धंधे नै। फिर किसे की जींस ते महंगी रे बिक जा, कोए रोवे मंदे नै, कोए रोवे मंदे नै। श्री लख्मीचंद गति ईश्वर की, श्री लख्मीचंद गति ईश्वर की, ना नैन दिए अंधे नै, ना नैन दिए अंधे नै। और बड़े बड़ां के मन मोहे इस माया के फंदे नै रे, इस माया के फंदे।